काली जाहू त गा? हाँ। के बजे जाहू? हमन ह कल 12 बजे बैठबो ना ट्रेन में, त परसों 12-1 बजे पहुंचबो, मतलब 24-25 घंटा का रास्ता है। तो हाँ, खाना पीना? देख, ट्रेन में ना सुते सुते जाना है ऐसे, अउ मुंह फारे रहबो। हाँ, ट्रेन में ना व्यवस्था रथे, आदमी मन ऐसे आही, अउ मुंह में भात डालत जाथे, कक कौरा। अउ नहा खोले बर। बस सुतेच रहबे ते ह, वो सुते सुते नवा दी पूरा। हमन ला जाना है ट्रेन से बहुत लंबा सफर, तो चलो जात हूँ। अरे वहाँ पर कथे। अरे, चिन्हा लाबे कहाँ थे? अरे। मैं भांचा होही कहाँ थे? ए हरे रायपुर के रेलवे स्टेशन, देख सकते हो रेल। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप सब झन के फिर से एक नया व्लॉग में। और आज मैं ह नहा धो के रेडी हो चुके हूँ बहुत जल्दी सुबह सुबह, भले नहा कस नहीं दिखत हूँ, बात अलग है। अभी होवत हे 8:30 होवत हे, 8:30 हो गए। और इतनी खाना बनत हे, ओकर सेती खरखरासी लगत हे। और खाना कौन बनात हे, देख सकते हो, हमर भाई ह खाना बनात हे। का सब्जी बनात हे? करेला, आलू, चना। करेला, आलू और चना बनात हे और हल्दी मिर्चा ला भूंजत, ओकर वजह से खरखरात हे संगवारी हो। और माँ पापा मन ह गे हवय बाड़ी, बाड़ी बूता करे बर। तो बाड़ी में भी जाके मैं आप मन ला भी दिखाता हूँ। अभी तो सीधा मैं ह जात हूँ बाड़ी, महू देख लेता हूँ। और मोला आज जाना है बाहर, बहुत लंबा सफर करना है ट्रेन में, लगभग 21-22 घंटा के। तो मैं कहाँ जात हूँ, ओला भी आप मन ला दिखाऊँ, काकर साथ जात हूँ और काबर जात हूँ, ओला भी आप मन ला दिखाऊँ। तो आज के व्लॉग में बने रहो संगवारी हो। और मोर भाई खाना बनात हे, ओकर रीजन ये है कि आप मन ला पता होही, पिछले व्लॉग में देखे हो वैसु ला, ओकर मायके लेके गे रहे हो, तो वैसु के प्रैक्टिकल पेपर चलत हे, ओकर वजह से वैसु ह जो है वहीं रुके हवय राजनांदगांव में। तो जब मैं ह बाहर जात हूँ, वहाँ से आ जाहूँ, मैं जात हूँ लगभग 3 से 4 दिन के लिए। तो 3 से 4 दिन में मैं जैसे वापस आ जाहूँ, तो फिर वैसु ला लायल जाहूँ, तो ओकर भी व्लॉग आप ला दिखाऊँ। बीते कल मैं व्लॉग शूट नहीं कर पा रहे हूँ, ओकर भी थोड़ा से पार्ट शूट कर रहे हूँ, ओला भी आप ला ये वीडियो में देखे ला मिल गिस होही। तो फिर संगवारी हो, अभी मैं जात हूँ बाड़ी, बाड़ी में दिखाता हूँ माँ पापा का बूता करत हे तेला। ओकर बाद फिर मैं ह घर आहूँ, खाना खाहूँ, ओकर बाद जाहूँ मैं ह छोटू भाई के घर, जो पैड बजाथे मोर साथ, ओकर घर, ओकर मन साथ जाना है, ओकर पापा मन साथ हमन ला जाना है ट्रेन से बहुत लंबा सफर। तो कहाँ जात हन, काबर जात हन, ये सब चीज ला देखे बर आज के वीडियो ला जरूर देखो संगवारी। तो चलो जाथन माँ पापा के पास, बाड़ी में का काम करत हे करके। ये जो है देख सकथा आप मन ह, दे का कांटा जाग गे हो? मोखला कांटा। का बोहू एमे? टमाटर। टमाटर के रेट बढ़ गे, तेकरे सेती टमाटर बोए प्लानिंग करत अइसे लागथे। चलो संगवारी हो, मैं ह अभी अब जात हूँ घर, काबर कि खाना खा के जल्दी से मोर निकलना है। तो माँ पापा मन भी अब घर आने वाला है, काम ओकर मन के हो चुके है पूरा। अब मतलब आज के काम हो चुके है। धूप बहुत बढ़ जाथे, आप मन ला पता है गर्मी के दिन में। और झिंगरा मन नरियात हे, गंगा इमली के पेड़ है हमर बाड़ी में, बहुत सारा खाए वाला पेड़ हवय, जैसे सीताफल है, एती देख सकथो बेल के पेड़ है, बोइर है, इमली है, बहुत सारा मतलब खाए वाला। तो बहुत सारा चीज अउ रहिस हे हमर बाड़ी में, अब सब बहुत मतलब नंदा गे वाला सिस्टम हो गए है। पहली हमर बाड़ी बहुत हरा भरा रहा है और बहुत सारा सब्जी रहा है, जब एला ध्यान दे के बोवत रहिन त। अब का है, माँ पापा मन ला नानी के यहाँ रहना हो जाथे। देखो इतना बड़े बाड़ी में पर भिंडी, बरबट्टी, टमाटर वमाटर सब चीज लगात रहेन, अब थोड़ा कम हो चुके है। चलो मैं अब घर जात हूँ संगवारी हो। चूर गे। कतना टाइम बाद खा सकत हूँ अब? 5 मिनट बाद। ठंडा होन दे त खाहूँ भैया। तो संगवारी हो, मैं अभी रेडी हो चुके हूँ। ये अपन चार्जर वगैरह ला पैक करत हूँ। ये हवय मोर बैग, पावर बैंक भी मैं पकड़ ले हूँ, काबर कि वीडियो शूट करहूँ ओती जाहूँ तेकर, तो आप मन ला वीडियो भी देखे ला मिलही मोर व्लॉग चैनल में। और चार्जर है, पावर बैंक है, कपड़ा पकड़े हूँ, चड्डा, टी शर्ट, काबर गर्मी के दिन है। और ये हवय स्कार्फ, तो मुँह ला बांधे लगथे, बहुत ज़्यादा गर्मी है। और ट्रेन में जात हन तो फिर ट्रेन में और गरम गरम, काबर कि लोहा लोहा के सब चीज़ रहथे, तो फिर तो मुंह ला बांध के थोड़ा सुरक्षित रहना है, ओकर वजह से। तो मोर सब चीज़ है जो है पैक हो चुके है, ओके डन है। अभी मोला जाना है छोटू भाई के घर, वहीं सब झन सकलात है। फिर वहाँ से कोई गाड़ी ओमन करे है, तो वो गाड़ी में जाना है रेलवे स्टेशन, फिर वहाँ से रेल में। तो चलो अभी जाथन, निकलथन। मोर साथ एक भाई और जात है मोर गाँव के, तो ओकर जगह जाके ओकर से भी मिलाथों आप ला। हमर माँ टीका लगाइस संगवारी हो। लड़का मन के ना टीका ला हल्का से ऐसे लंबा लगा दो, हाँ, ऐसे गोल वाला मत लगाया कर, नहीं, मोर में लगे है लंबा वाला। चलो जात हूँ। अरे वहाँ पर कथे। बाप रे। चिन्हा लाबे कहाथे। अरे। मैं भांचा होही कहात रहे। चल बैग ला ला। चलो संगवारी हो, जात हूँ अब 3 दिन के लिए रवाना। वाह, मोर साफी ल देत माँ, एहे ला, स्कार्फ हो जाए, स्कार्फ भगवा वाला, स्कार्फ ऊपर में छूट गे का यार? वाह, वाह। चलो, चलो मोर भाई अब छोटू घर तक के छोड़ के आही, चल टाटा। छोड़ के आही? हाँ। हाँ। देख सकते हो, अभी ये हरे हमर छोटू भाई के माँ, स्कॉर्पियो आ चुके हे, बैग वैग यहाँ हवय। अभी जोरबो सामान ला, निकलबो फिर यहाँ से। एक भैया के इंतजार करत हन, वो भैया आही तहन फिर जस्ट निकलबो। ये दे हमर भाई आ चुके हे। आओ भैया। खेम भाई आ चुके हे अपन स्कॉर्पियो ला धर के। त हमन हा एक बार अउ गे रहेन घूमे बर हैदराबाद, त भाई छोड़े गे रहिस एयरपोर्ट, अब रेलवे स्टेशन छोड़े बर जात हे। अब थोड़ा ब्रांड थोड़ा नीचे गिर गे, फ्लाइट से गे रहेन, अब ट्रेन से जाए लागत हे। समझे? पहली कहाँ एयरपोर्ट गे रहिस का छोड़े ला, हाँ। अब रेलवे स्टेशन जात हे, हाँ। ओकर बाद कहाँ जाही? ओकर बाद गाड़ा भइला। दाऊ जी, आप मन कहाँ जात हो? मैं जात हूँ मुंबई। हाँ, हाँ। दाऊ जी ह मुंबई जात हो कहाथे, अभी तक कंफर्म नहीं है कहाँ जाना है। टिकट चेक भर गए नहीं। टिकट कंफर्म नहीं हो पाए। जात हन बस। वेटिंग में रे बाबा, वापस भी आय ल पड़ सकथे कहाथे। बैठ गए जगह पोकरा के, काबर कि कैंडिडेट बहुत ज्यादा लगत हे, तेकर सेती। तहूँ जात हस भाई? अरे, एकर पूरा कुछ नहीं हो। रायपुर से वापस आबे ते? अच्छा, चलो ठीक है। त हमर अनिल भैया ला लाए बर गे हे, साउंड ऑपरेटर महोदय ला। आही तब ओकरो से आप मन ला मिलाबो, हमर मन साथ जात हे। ए नन्हे भाई हे, अउ छोटू भाई हे, ओकर पापा हे, अउ बहुत सारा हे साउंड सिस्टम वाला, बहुत झने जात हे। त उहाँ काबर जात हन, तेला आप मन ला देखाबो, वीडियो में बने रहू संगवारी हो। ए दे संगवारी हो, हमर अनिल भैया पहुँच चुके हे, साउंड ऑपरेटर महोदय ह। आज कहाँ जात हन हमन ह? बॉम्बे। बॉम्बे जात हन संगवारी हो। मुंबई नहीं जात हो? फुल घूमना। मुंबई नहीं जात हो? फुल घूमना है। छत्तीसगढ़ के आदमी बॉम्बे का तो मुंबई फुल घूमना है। हाँ, फुल घूमना है। हाँ। एक जन अउ चाही का? हाँ, हो जाएगा, हो जाएगा। हम आगे छोटू। हम आगे। एक जन अउ आही। चलो, जय गुलाब। यहाँ पूरा बैग चलो। बैग ला धरे यार। हाँ, चलो। कभी जाबो विकास? चलो। खोरपा। खोरपा? चलो, अभी निकल चुके हैं ना स्कॉर्पियो से, अभी चलत हन रेलवे स्टेशन। रेलवे स्टेशन जाना है, एक भाई लोग पिकअप करना है कोलर में, हमर कबीर भाई आज है कोलर में बिठारबो, ओकर बाद जाबो सीधा रायपुर रेलवे स्टेशन। बढ़िया बैठे हो? हाँ, बढ़िया, लेकिन अब बैग मन ज्यादा हो गया। खतरा बैग याद है, करा बैगेज बैग। ताबड़। जगह है यार, इसे ये हरे रायपुर के हृदय स्थल स्वामी विवेकानंद सरोवर बूढ़ा तालाब। देख तो कदे जग पहुँचे हे ट्रेन ह। अभी हमन ह रायपुर में पहुँच चुके हैं, रेलवे स्टेशन पहुँचने वाला हन और देखत हन ट्रेन कहाँ मेर पहुँचे हे तेला। कहाँ? महासमुंद पहुँचने वाला है। महासमुंद पहुँचने वाला है अभी। अभी खरियार रोड से निकल गए हैं। महासमुंद से रायपुर आही सीधा, मतलब ज्यादा टाइम के नहीं है ना, महासमुंद से रायपुर है। वो बताता कोई कदे करा है। हाँ, बतात हे ना दे। कोमाखान से निकले है। कोमाखान से निकल गए कहाथे। कोमाखान से निकल गए? हाँ। ए हरे रायपुर के रेलवे स्टेशन, देख सकथो, रेलवे स्टेशन में हमन पहुंच चुके हवन। अभी 11 बज के 5 मिनट होवत हे, ट्रेन हवय 12 बज के 40 मिनट के। तो अंदर जाबो, देखो रायपुर के रेलवे स्टेशन। ये जगह लगा देनी आ रहा हो। फिर जल्दी हटा हटा कर। हाँ, हाँ, हाँ। हटा। तो अभी हमन ह पहुंच चुके हवन रायपुर के रेलवे स्टेशन में, देख सकथो पार्किंग में रुके हवन। अब अंदर जाना है भाई, तब हो जाए प्लेटफॉर्म टिकट लेके। हाँ, तो पार्किंग में लेते हैं गाड़ी, पार्किंग में लेके भले पैसा देबो भैया, 20-20 रुपया। देख सकते हो, सब झन आ चुके हवन। अब ये हवय रायपुर रेलवे स्टेशन के दृश्य। रायपुर रेलवे स्टेशन कौन कौन आ हो, कमेंट करके जरूर बताएं। अब आप मन ला मैं अभी तक के नहीं बताया हूँ ना, काबर जाथन करके, अभी भी नहीं बताऊँ, बाद में बताऊँ आप मन ला, जब पहुँच जाबो त काबर जाथन तेला। अभी फिलहाल देख सकते हो, हमन अतना झन जाथन। ये दे, अउ भैया मन आए हवय, तीन झन अउ हे। वो भैया मन ह अभी रेलवे स्टेशन पहुँचत हे, ओकर बाद फिर सब झन ह जाबो। अभी देख सकते हो, बहुत ज़्यादा क्राउड है भैया रेलवे स्टेशन, मतलब चिलचिलाती धूप में भी बहुत ज़्यादा भीड़ है। कोई भी जगह जाबे त फिर वो जगह में जाबे तब ओकर महत्व पता चलथे। जैसे घर में रहथन त हमन ह विचार नहीं कर पान कि रेलवे स्टेशन में भी इतना ज़्यादा भीड़ आत होही करके, लेकिन बहुत ज़्यादा भीड़ रहथे रेलवे स्टेशन में भी। त आप मन ला कैसे लगत हे रेलवे स्टेशन में आके? मोला तो एकदम मस्त लागत, लेकिन घाम तको लागत। ठंडा ठंडा लगत हे। ठंडा घाम तको लागत। रायपुर रेलवे स्टेशन में मैं एक बार आए रहे हूँ तो बहुत बड़े पंखा लगे रहिस हे संगवारी हो, बहुत बड़े पंखा। अभी लगे हे कि नहीं लगे हे, जाके दिखाबो आप मन ला। अभी टिकट वगैरह ला चेक करत हवे जाए के, और आए के भी टिकट बुक हो चुके हे। पंखा ला दिखा देना आप मन ला, हवे कि नहीं। हमार छोटू भाई ये थक चुके हैं, पानी वानी मारा। विकास पे जात का विकास। बहुत देते हैं। काकर बर? ये दे लक्की अउ वो भाई जो गाड़ी चलाते इस तेकर बर। चलो। तो अभी हमारे जात से रुकी का हुआ? अब यहाँ तक आ तो इसे पूरा विदा करके जाओ। तो देख सकथो आप मन ह, यही हरे वो पंखा जेकर बारे में बात करत रहे। बहुत बड़े पंखा हवे और एकर हवा जो है काफ़ी शानदार मिलथे। मतलब ये पंखा इतना बड़-बड़े ओकर सेती स्लो चलत हे, बहुत ज़्यादा सुंदर हवा देथे। गर्मी के दिन के लिए व्यवस्था देख सकथो, पूरा पानी के फुहारा छोड़े जाथे। जब भी गर्मी के दिन आथे तो रेलवे स्टेशन में पानी के फुहारा अइसने छोड़े जाथे। अभी भाई मन ऊपर जाथे सब झन ह, तो हमन भी ऊपर जाबो संगवारी हो। ऊपर जात हन अभी हमू मन ह। और देख सकथो रेलवे स्टेशन में काफ़ी सुंदर व्यवस्था रथे। देख सकथो पानी के जो है फुहारा। अभी हमन ह ऊपर जात हन। हमर जो ट्रेन आने वाला है प्लेटफॉर्म नंबर 2 में आने वाला है, तो प्लेटफॉर्म नंबर 2 में जाके रबो हमन ह। अब ऊपर से भी आप ला दृश्य देखाथों मैं ह रेलवे स्टेशन के। देखो यार ऊपर के नज़ारा, एती पूरा हमर आदमी मन जात हे, वहाँ तक के पूरा हमर आदमी है, जतना झन जाते हैं देख सकथो ट्रेन के ऊपर के नज़ारा। ये दे देख सकथो, ये तो ट्रेन के जो है रवानगी होवत हे। अउ अभी हमन हवन रायपुर रेलवे स्टेशन में, एती हमर सब आदमी मन हवय। ये देख, ठीक ट्रेन जावत हे, पैसेंजर ट्रेन ह। अइसने हमू मन ला भी जाना है संगवारी हो। ट्रेन भी काफ़ी ज़्यादा भीड़ रथे भैया, जाबे त समझ में आथे। ये दे पूरा हमर आदमी मन एती हवय, ओती पूरा खाए वाए के सामान हवय, जो भी खाना पीना है खा सकथो लेके। एती देख सकथो खाना वाना रखाए हवय, तो खाना मन सब पैसेंजर मन के हरे। जैसे ट्रेन यहाँ पहुँच जाही तो पहली से जे बुक करवाए होही रायपुर स्टेशन में आके, मतलब खाना मिले करके, तो ओ मन ला एमन ह जाके ओकर डिब्बा में ओकर सीट के पास जाके खाना दिही। ऐसे एक सुविधा हवय, जेला आप मन ह ले सकथो। जैसे हमन रायपुर से निकलत हन, तो आगे जाके अगर मोला नागपुर में खाना चाहिए, तो मैं बुक कर दे रहूँ पहली से, तो नागपुर में मोर लिए खाना आ जाही। ओमे जो है अंडा भी खा सकथो, बिरयानी भी खा सकथो और प्योर वेज भी खा सकथो, वो आपके ऊपर है। तो देख सकथो, अभी हमन हवन, एती साफ सफाई चलत हे। साफ सफाई भी बहुत अच्छा है रायपुर रेलवे स्टेशन के, काबर कि हमर रायपुर, हमर छत्तीसगढ़ बहुत सुंदर और स्वच्छ छत्तीसगढ़। गर्मी के दिन हरे, ओकर सेती अभी जूस वूस पियत हन। ए हरे अमूल कूल, एहा केसर बादाम वाला फ्लेवर वाला हरे। अमूल लस्सी, रोज रोज टाइप से लगा तो गुलाब फूल। चल ठीक है, दोनों वही बात है, कुछ भी रहा है, सब अच्छा है। तो ये दे जे भैया मन के इंतजार रहिस, वो मन आ गए, हमर परमेश भैया हा। अउ अभी हमर ट्रेन हा आने वाला है 12 बज के 30 मिनट में, अउ अभी 12 बज चुके, तो आधा घंटा बस अउ इंतजार करना है, ओकर बाद ट्रेन आ जाही प्लेटफॉर्म नंबर 2 में। तो प्लेटफॉर्म नंबर 2 में हम खड़े हवन, तो चलो ट्रेन आ जाही, ओकर बाद फिर दिखाथन आप ला का नजारा रहिथे। अभी ट्रेन कदे जगह है तेला देखथन, काबर कि बहुत टाइम हो गया हमन ला ए जगह रहे रहे। देख तो भाई कदे जगह है यार। अभी ट्रेन ह रायपुर पहुँचने वाला है ना? अरे नया रायपुर आने वाला है। नया रायपुर पहुँचने वाला है। फिर मंदिर उत्सव। अब हमर ट्रेन ह प्लेटफॉर्म में आने वाला है, ओकर वजह से हमन ह जात हन अभी अपन अपन प्लेटफॉर्म, मतलब ट्रेन ह जे जगह आही तो जो डिब्बा रथे ओकर भी नंबर रथे, S2, S3, S4 करके। तो जे जे जगह हमर डिब्बा मन आने वाला है, वो जगह जाके हमन वेट करबो, ताकि जल्दी से वही वाला डिब्बा में जा सकन। रिजर्वेशन पहली से होए हुए है, ओकर सेती हमन ला पता है कि कौन से डिब्बा में हमन ला जाना है करके, तो वही वाला डिब्बा में जाके रहबो फिलहाल। अभी हमन ह ट्रेन में बैठ चुके हवन, देख सकते हैं आज ऊपर वाला सीट में, ऊपर वाला में छोटू भाई है नीचे में। आगे के सफर के वीडियो आप मन ला सेकंड पार्ट में देखे बर मिलही संगवारी हो। तो ट्रेन में हमन बहुत मजा अउ मस्ती करे हवन, जेला आप मन ला मैं ह अगले पार्ट में देखाहूँ। वीडियो बहुत ज़्यादा लंबा होत रहिस हे, ओकर वजह से ये वीडियो ला यहीं तक के रखत हूँ। अगले पार्ट ला जरूर देखू, बहुत ज़्यादा मजा आ जाही आप ला। तब तक के लिए मया दुलार बनाए रखो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।